वाहे गुरु वाहेगुरु वाहेगुरु। आए गुरु साहिब जियो। श्लोक मेला पंजवान। धन गुरु अर्जन देव साहिब जी सबलो आपकी सेवा कयो मेरे सदाई। अपने जन का पर्दा ढाके अपने जन का पर्दा ढाके अपने सेवक की सर पर राखे अपने दास को दे वडाई अपने सेवक को नाम जपाई अपने सेवक की आप पट राखे ताकि गत मित कोई न लाखे। सतनाम श्री हरे सतनाम श्री हरे। प्रभु के सेवक को न पहुँचे प्रभु के सेवक ऊंचते ऊंचे। गुरु प्यारे साध संगत जी प्रेम सां जपो सतनाम श्री हरि। अज बाणी आहे पंजी पातशाही धन गुरु अर्जन देव महाराज। अपने जन का पर्दा ढाके सिधो सिधो अर्थ गुरु अर्जन देव महाराज संगत जे सेवकन के मथा व आशीष के तौर ते समझाने दी कि अपने जन का पर्दा ढाके। एक बार भी अगर गुरु नानक के दर सां को जुड़ी वियो, एक बार भी अगर वो सेवा जो कार्य खणी करे सेवा जो कार्य अॻिते वधायो या सेवा कई सेवक बणिजी वियो। गुरु महाराज चवंदा अपने जन का पर्दा ढाके। उन्हनि खे हमेशा गुरु नानक साहिब पंहिंजे आसीस जे पर्दे सां ढके रखंदो आहे। कॾहिं हुनखे उजागर न थींदो आहे, कॾहिं हुनजो अपमान न थियण ॾींदो आहे। अपने सेवक की सर पर राखे पंहिंजे सेवकनि जे मथां हमेशा दया जो हथ मालिक बनाए रखंदो आहे। अपने दास को दे वडाई। कॾहिं भी कहिड़ी भी जगह ते गुरु नानक साहिब पंहिंजी संगत जो या पंहिंजे सेवक जो अपमान थियण न ॾींदा। हमेशा हर जगह ते उन्हनि खे वॾियाई बख्शिश कराईंदा, यानी मान बख्शिश कराईंदा। अपने दास को दे वडाई अपने सेवक को नाम जपाई। जंहिंमहिल दातार खे पंहिंजो नाम जपाइणो हूंदो तो बरोबर पंहिंजी कृपा पंहिंजी रहमत सां पंहिंजे हुक्म सां घुराए करे पंहिंजे सम्मुख विहारे करे पंहिंजा स्वर्ण दर्शन भी कराईंदा ऐं नाम भी जपाईंदा। अपने सेवक की आपत राखे। जंहिंमहिल असां घर खां निकिरंदा आहियूं त घर में हथ जोड़े के निकिरंदो दातार की दातार चांद जी लज रखजो, पत रखजो। तो उहा हिकु चांद जी लज भी परमात्मा रखंदो आहे। सेवक की आपत राखे ताकि गत में कोई न लाखे। प्रभु के सेवक को न पहुंचे। गुरु जे सेवक जो कोई भी वार विंगो नथो करे सके। प्रभु के सेवक ऊंच ते ऊंचे। गुरु जो सेवक लखन मां एक अलग ही नजर ईंदो आहे। इन करे गुरु महाराजन अज असांखे वचन साहिब में आशीष भी बख्शिश कई, हौसलो भी बख्शिश कयो, ताकत भी ॾिनी कि पंहिंजे सेवक जो कॾहिं भी वार विंगो थियण न ॾींदा। हमेशा पंहिंजे सेवक जे मथां पर्दो ढके रखंदा। बोल गुरु नानक देव की। साची दरबार।